जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ पास्ता रेसिपी, वो भी आटा से। कैसे आप मन झटपट घर में रहे गेहूं आटा से ये पास्ता ला बना के तैयार कर सकता हो, जो सेहत के लिए बहुत बढ़िया है। लइका मन अगर पास्ता पसंद करथे तो ये पास्ता लइका मन बर बहुत ही ज्यादा बेस्ट है। चलो शुरू करथन। आओ फिर आज के हमर स्वाद ला शुरू करथन। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगथे त वीडियो ला लाइक और शेयर जरूर कर दो। चलो फिर शुरू कर लेथन। ये पास्ता ला बनाए बर संगवारी हो, हमला चाहिए होही गेहूं के आटा। बिल्कुल मैदा के प्रयोग नहीं करन, गेहूं के आटा से पास्ता बना के तैयार करबो। जेमे जाही स्वाद के हिसाब से नमक, थोड़ा से हल्दी, अउ जाही संगवारी हो 1 से 1.5 चम्मच तेल। ये सब ला डाले के बाद नॉर्मल पानी डाल के बढ़िया से एकर आटा सान के तैयार करना है। कैसे आटा सानना है? बिल्कुल हम रोटी बर सानथन ना, वैसे ही। तो जब हम ह घर म रोटी बनाथन संगवारी हो, तो ओला बेल के बनाथन, बिल्कुल वैसे हमला आटा सानना है, वैसे हमला बेल के तैयार करना है। तो एकर सेती आप मन थोड़ा-थोड़ा पानी डाल के ये आटा ला सान के तैयार करो। मोर घर लइका मन ला आटा के बने पास्ता बहुत ज्यादा पसंद आथे, अउ मैं अधिकतर बनाथंव भी ओकर मन बर। हाँ, थोड़ा मेहनत जरूर लगथे, पर स्वाद के साथ-साथ ओकर सेहत के भी ख्याल में रखथंव। तो आप मन भी ए तरीका से बना के तैयार कर सकथो संगवारी हो आटा पास्ता। एकर सामग्री कुछ टमाटर, प्याज, अदरक, लहसुन, हरी मिर्ची अउ धनिया। तो ये सब ला मैं काट लूँ संगवारी हो। चलो मैं काट लेथंव, फिर आप मन ला दिखाथंव। तो चलो फिर जब तक कटथे तब तक के ये देखो हमर आटा भी अच्छा सेट हो चुके हे। अउ 5 मिनट आप मन ला रख देना है संगवारी हो ढक के। अउ जब ये एकदम नरम हो जाही ना, तो आप मन ला का करना है, लोई लेना है एकर, जैसे हम रोटी बर लेथन, बिल्कुल वैसे ही सूखा आटा लगाना है अउ एक रोटी बेल के तैयार करना है। रोटी आप मन पतला ही बेलो। तो ये देखो संगवारी हो, मैं बढ़िया से पतला रोटी बेल के तैयार करत हूँ। तो ए करा रोटी बेला चुके हे, जैसे कि आप मन ला दिखत होही। तो संगवारी हो, आप मन ए करा ले सकत हव कोई भी ऐसे लंबा से लकड़ी। ए करा मैं हा स्टॉक ले हूँ संगवारी हो, आप मन एकर जगह पेंसिल के प्रयोग कर सकत हव, या जो भी आप मन कर जैसे गोल नुमा होही लकड़ी, ओला भी आप मन ले सकत हव। किनारे पानी लगा देना है अउ लपेट देना है, जेकर से जब हम उबालबो तो ये खुले नहीं। अउ देख सकत हो, जो भी डंडे आप मन लगाओ, ओला आसानी से निकाल देना है। तो जैसे सोया चाप बनथे, बिल्कुल वैसे टाइप के बन के तैयार हो गए है ना। तो चलो फिर संगवारी हो, ऐसे सब ला तैयार कर लेथन। तो देख सकत हो आप मन, सब ला मैं ऐसे ही तैयार कर ले हूँ। अब संगवारी हो, पानी रखे हूँ मैं हा गरम होए बर, जेमे 1 चम्मच तेल अउ नमक थोड़ा से डाल के छोड़ दे हूँ। जब पानी में उबाल आही, फिर का करना है हमला, जो हम आटा के पास्ता बना हन, ओला डाल देना है बारी-बारी से। लगभग 10 मिनट तक के तेज आंच म अउ उबलते हुए पानी म एला उबलन देना है, जेकर से एकर कच्चापन चल दिही संगवारी हो, अउ बहुत अच्छा से ये ह पक के तैयार होही। तो एकरा हमर जो सामग्री है, वो सब भी कट चुके हैं, जैसे कि आप मन ला दिखत होही। तो ये देखो संगवारी हो, 10 मिनट के बाद म हमर पास्ता भी बहुत अच्छा से पक चुके है, कच्चा बिल्कुल नहीं है। तो अब बारी आथे एला पानी से अलग करे के। तो चलो संगवारी हो, पानी से मैं निकाल देता हूँ। अउ जब आप मन एला निकालहू ना, तो कोई जरूरत नहीं है आप मन ला एमे ठंडा पानी डाले के, एला ऐसे ही रहन दो, ये नरम बन के तैयार होही। जो बचे हुए पानी संगवारी हो आटा के, ओ पानी ला आप मन सब्जी म प्रयोग कर सकत हव, दाल म प्रयोग कर सकत हव। तो ये देखो संगवारी हो, सेम कढ़ाई में ले हूँ, जेमे डाल देता हूँ तेल जरूरत के हिसाब से। अउ तेल जैसे गरम होही वैसे डालबो बारीक कटे हुए अदरक अउ लहसुन। ओकर बाद जाही हरी मिर्ची, स्वाद के हिसाब से डालना है आप मन ला। ओकर बाद जाही प्याज संगवारी हो, लगभग तीन छोटे साइज के प्याज मैं डाले हूँ। फिर एला अच्छा से भूंज देना है, कच्चापन के जात ला। बहुत ज्यादा काला नहीं करना है, नहीं तो फिर जो स्वाद है ना, वो थोड़ा बदल जाही। तो मैं हा अधिकतर पास्ता वगैरह बनाता हूँ ना, तो प्याज ला कच्चा ही रखता हूँ, बहुत ज्यादा नहीं भूना। थोड़ा से कढ़ी पत्ता डाले हूँ अउ भूने हूँ। ये देखो संगवारी हो, एकर अच्छे से एला भून देना है। एकर बाद फिर मैं हा एमे डाल दूहूँ टमाटर। टमाटर डाल के फिर से हमला भून देना है। एकर हाथ आगे संगवारी हो कैमरा में, तो एकर लिए आप मन क्षमा करहू, देख नहीं पाया मैं हा। फिर जाही स्वाद के हिसाब से नमक, हल्दी जाही संगवारी हो, अउ लाल मिर्ची के पाउडर जाही। एकर अलावा धनिया पाउडर जाही, अउ फिर से बढ़िया से खो देना है अउ पकन देना है। जब हमर मसाला बहुत अच्छे से पक जाही ना, ओकर बाद फिर संगवारी हो एमे जाही पास्ता। तो पास्ता ला ऐसे तो नहीं डाल सकन, पास्ता ला काटे ल पड़ही, तो चलो काटथन। आप मन ला जितना बढ़िया छोटे काटना है, वैसे आप मन पास्ता काट के तैयार कर सकत हो। एकरा मैं छोटे-छोटे साइज के पास्ता ला काट के तैयार करत हूँ। इतना नरम है संगवारी हो, देख सकत हो आप मन, देखे से ही पता चलत है, अउ काटत हूँ ओकर से भी आप मन ला समझ में आ गिस होही। तो सबला ऐसे ही काट के तैयार करबो। ये देखो, हमर मसाला भी बढ़िया से हो चुके हे अउ टमाटर थोड़ा बचे हे, वो गल जही बस। देख सकत हो संगवारी हो, जैसे मसाला हो जाही ना, वैसे एमे डाल देबो पूरा पास्ता ला। ओकर बाद फिर एला अच्छा से खो देबो, मसाला म मिला देबो। तो ये देखो संगवारी हो, मसाला म बढ़िया से आटा ला मैं मिला देंव, आटा के, पास्ता ला मिला देंव। फिर एमे डाले हंव सॉस। सॉस बिल्कुल डालू आप मन, एकर से स्वाद अच्छा लगथे, या फिर नहीं पसंद हे आप मन ला, तो आप मन एला हटा भी सकत हो। सॉस डाले के बाद अच्छा से मिला दे हंव। ये मोर कर पास्ता मसाला हे, तो मैं पूरा एक पैकेट पास्ता मसाला डालत हंव। आप मन कर नहीं हे तो आप मन मैगी मसाला भी डाल सकत हो या एकर बिना भी बना सकत हो। नॉर्मल मसाला भी आप मन थोड़ा बहुत छिड़क सकत हो। पास्ता मसाला डाले के बाद बढ़िया से एला का करना है संगवारी, खो देना है। फिर डालना है लास्ट में हरी धनिया के पत्ती, काबर के एकर बिना अधूरा लगथे। अब ये देखो कतेक बढ़िया हमर पास्ता बन के तैयार होए। दिखे म तो एकदम स्वादिष्ट लगत हे, खाए म भी स्वादिष्ट हे। तो एला मैं बनाए रहूँ मोर लइका मन के टिफिन बर संगवारी हो। तो देखे हो आप मन ह कैसे बना के तैयार करे हंव आसान विधि के संग आटा के पास्ता। आप मन ला जरूर से पसंद आइस होही। तो वैसे आप मन ला आटा के पास्ता के बहुत से रेसिपी मोर चैनल के माध्यम से देखे बर मिल जाही। अगर आप मन नहीं देखे हो तो एक घाव जाके चेक जरूर कर लूहू। तो ये देखो संगवारी हो, कतेक स्वादिष्ट दिखत हे। तो देरी काबर करत हो, जल्दी जल्दी आपो मन बनाओ, खाओ और अपन अनुभव ला हमर कमेंट बॉक्स में शेयर करो कि आप मन ला कैसे लागिस। आशा करथंव संगवारी हो, आज के ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना तो आप मन भी ये तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर करहू। मिलथंव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।